संगवारी हो, आज हमन आए हन गुजरा, हमर नानी गाँव, हमर नानी मन बैठे हे, अउ बड़ी मम्मी, बड़े पापा, पापा, कैमरामैन जल्दी फोकस करो। लोग लइका मन घलो बैठे हे, आज बातचीत करते हैं हमर नानी मन से कि आज अपन अपन भाई बांध के कैसे लागत हे राखी में, अउ कतना रुपया मिले हे, अउ पैसा के का करी, बातचीत करते हैं हमर नानी से। अउ बताओ, कैसे कैमरामैन जल्दी फोकस करो। त राखी बांधे त कतेक रुपया मिली? राखी बांधे से अपन भाई ला त कतेक पैसा मिली? चाबी नहीं दे, त पैसा दी तहान लुगरा लेबे। हाँ, चलो ठीक है, वो हमार बड़ी मम्मी बात करता है। बता बड़ी मम्मी, कैसे लागत आज? अच्छा लागत है अपन भाई से मिलके? ठीक, त भाई पैसा वैसा दी? त लुगरा लेबे एकदम सुंदर। अउ बात करता है बड़े पापा से। त बड़े पापा, आप मन ला कैसे लगा था अपन ससुराल में आके? ठीक है, वो खर्चा ल बचाए बर आज शाम का कुछ पार्टी दी आप मन के साथ।